خود روزے جو وڈو ثواب ہے. کچھ اعمال احران جن جو اللہ رب العزت اجر جو حساب حد رکھی کو غیر محدود ان جو اجر ہے. قرآن شریف کی آیت ہے فمن عفا واصلح فاجره على الله. جنہیں معاف کयो ऐं जंहिं पंहिंजी इस्लाह कई उन जो अजर अल्लाह वटि आहे. इन मां मालूम थियो त ॿिए खे जेको माण्हू माफ़ थो करे इस्लाह थो करे इन जो सवाब जी दस्तूर मुताबिक़ मंजा बिल हसनती फलोशरम सालिया नेकी 10 जे बराबर आहे. सुभान अल्लाह हिकु दफ़ो चयो त 10 दफ़ा नफ़ल हिकिड़ो पढ़ त सवाब 10 नेकियूं न. जेको माफ़ थो करे उन जो अण खुट हिसाब अण खुट उन जो अजर लिखियो वञे थो बेहिसाब उन जो अजर लिखियो थो वञे. इन्नमा युवफ़ा साबिरून अजरहुम बिग़ैर हिसाब. जेके माण्हू तकलीफ़नि ते सब्र कनि था उन्हनि खे सवाब जेको मिले थो सो बेहिसाब गैर महदूद थो मिले. ऐं रोज़े जे बारे में कुल्लु अमल इब्न आदम लहू इल्ला सौम फइन्नहु ली व अना अजज़ी बिही. आदम जे औलाद जो हर अमल उन जे लाइ मगर रोज़ो बेशक वो मुंहिंजे लाइ थो रखे उन जो बदिलो आऊं ॾींदुसि. इन हदीस मां बि मालूम थियो त रोज़े जो जेको सवाब सो गैर महदूद आहे बग़ैर हिसाब जे. माफ़ी जो सब्र जो ऐं रोज़ जो सवाब तमामु घणो आहे. पंहिंजे रमज़ान शरीफ़ में इबादत कसरत सां करणु घुरिजे. ही क़िस्मती मौक़ा मिलनि था नेकिन जी हासिल करण जा. तव्हां ॾिसंदा आहियो पंहिंजे मौजूदु दौर में पैकेज हूंदा कॾहिं कॾहिं एयरलाइन वारा पैकेज ॾींदा आहिनि. जीअं हिन साल में थियो टिकेट अचानक उन्हनि 3 ॾींहंनि जे लाइ सस्ती कई हुई. अधु माना ₹1,00,000 आहे त 50,000 टिकेट. जेके न वञण वारा उन्हनि खे बुक कराई माना उनखे फ़ाइदो मिली वियो. त उन्हनि 3 ॾींहंनि में जंहिं हुतां हुतां पैसा करे महिनत करे टिकेट कटाई त उनखे 50,000 बची वियो. हे माण्हू विया हुआ त उन्हनि महदूद 3 ॾींहंनि जो पैकेज ॾिनो हो. तव्हां त फ़ाइदो हासिल करियो कंपनियूं ॾींदियूं आहिनि पैकेज. अहिड़े तरीक़े सां अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन्हनि बंदनि खे सआदतमंद बनाइण चाहे थो उन जा दर्जात बुलंद करणु चाहे थो जेके ॿियनि महीननि में घणियूं नेकियूं हासिल न करे सघिया आहिनि. तव्हां त रहमत वारे महीने मां फैज़ हासिल कनि इन जो क़दर कनि इन में तिलावत कनि निमाज़ पढ़नि इस्तिग़फ़ार कनि रोज़ा रखनि. तव्हां त अणखुट नेकियूं करोड़नि अरबनि जे तादाद में हासिल करे सघनि. इहो मक़सदु आहे. क़दर वारी जेका रात आहे सभु को ॿुधे थो त बराबर आहे रमज़ान में आहे. राजिह कौल मुताबिक़ आख़िरी 10 जे बि 3 रातिनि में आहे 2 में न. अगरचे ॿिया मुख़्तलिफ़ कौल आहिनि. हिकिड़ा था चवनि त सॼे साल में आहे. ॿिया था चवनि त 2 क़दर जूं रातियूं हिकिड़ी त बाक़ी 11 माण्हुनि में ऐं हिकिड़ी रमज़ान में. ऐं हिकिड़ा चवनि था सॼे रमज़ान में आहे. हिकिड़ा ईअं था चवनि 27वीं रात त पकी आहे. उन्हनि जे लाइ बि कुझु दलाइल आहिनि पर जमहूर हज़रात जो कौल जेको राजी कौल आहे त हर्रऊ लैलतुल क़द्र फिल वित्र मिन अल अशर अल अवाखिर मिन रमज़ान शरीफ जे पोईं 10 जे 3 रातनि में तलाश करियो. 21 रात 23 रात 25 रात 27वीं रात 29 रात. इहो राजी कौल आहे. लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ शहर. तर्जुमो करो क़द्र जी रात 1000 महीननि खां भली आहे. लफ़्ज़ी तर्जुमो इहो आहे. क़द्र जी रात भली आहे. रात जीअं अॼु बि रात आहे. तव्हां चवंदव त ही मस्जिद हुन खां भली आहे. हिन में मार्बल लॻल आहे. हिन में चमक दमक बहितरीन आहे. हिन में गुंबद सुठा आहिनि. हिन में टाइल अहला दर्जे जी आहे. हिन जेको मार्बल जो पत्थर आहे सो 1000 फुट जो आहे. ॿिए में अहिड़ो कोन्हे को त इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी. रात नालो त ज़माने जो आहे. यही सोचे नथो 7 8 9 जी हवा बि लॻे 2 रातनि में त क़द्र वारी रात जेकॾहिं हूंदी त हुन में बि हवा लॻे पई. जीअं कल्ह तूं सोचे मिसाल अॼु क़द्र रात आहे अॼु 21 रात आहे अॼु 25 रात आहे अॼु 27 रात आहे. मिसाल हाणे कल्ह जी रात में अॼु जी रात में बाज़ार असांखे फ़र्क़ु करे ॾिसणु लॻे.
ظاہری طور پہ اصل جو فرق کہڑو تو ڈسن مجھے جو اسی چاہوں تو قدر والی رات بھلی ہے 1000 مہینوں کا. چھا ان رات میں ایسی وانگر کا متا ہیرتی لگے چاہے ان رات کے اندر ایڈی چاندوں کی تھے تھی ایڈی رونق تھے تھی جو ایڈو عجیب منظر تھے تو ایڈی سوہنی تھے جو دن مہینوں کو نے. ان جو مطلب ہی ہے ان رات کے بارے میں بھلی یعنی ان رات میں عبادت کرن ان رات میں قیام کرن ان رات میں نماز پڑھن ان رات میں استغفار کرن ان رات میں عمل دینی کرن شرعی کم کرن 1000 مہینے کے عبادت کا بہتر یعنی بدھائے گو تو یا رات ان رات میں جے تو عبادت کندے قیام کندے تلاوت کندے باقی اہڑوں 1000 راتوں جے تو ملن جے میں تو عبادت کریں ان رات کا سوا اہڑوں 1000 راتوں جن میں قدر کی رات نہ ہو جائے اہڑوں 1000 راتوں جن قدر کی رات نہ ہو جائے ان رات میں بھی تو رات کے نفل پڑھی تلاوت کریں استغفار کریں ہکڑے پاسے ہیڑی رات میں تو عبادت کریں ان رات کی عبادت ہے انہوں نے 1000 رات کی عبادت کا بہتر یہ ہے مطلب. ہاں سب کو تو چاہے تو مجھے قدر والی رات نصیب تھے 1000 مہینوں یا سال 83 سال 4 مہینوں اساں کہ جو قدر کونے ہکڑی شے مفت ملندی تو جو قدر کون تھی دو محنت کردا سی تو قدر تھی دو مفت جی شے ملیا. ہکڑے شخص جو واقعی اندو ان جو چھوکرو ہو ان کے روز ہکڑی پائی دیندو ہو ان وقت میں صحیح علی بھت جو پٹھا اچھلے یہ اچھلے تو یہ سلسلہ ہلو اصل ان کے سبق سکھارن ہو ان جی تربیت دے گئی وہ وری سندھی وری اتاں کھڑی وٹھندو پر ہن کے جدو اچھل یہ یکو سلسلو ہلو چھوکرو کمان جڑو چو آنٹی کمائے سنگاری کھئی مزوری کئی کمایا کہ جے پیسہ کمائے تھی ان ساگے سوراخ میں اتنا بیٹھ چلے سی بابا کون اچھلے جی سجو سال تو چلایا جی چونو تو چلی جو تو تے نو یا پگھر وایو یا کون اچھلی مارے چلی تو کون اچھلی آپ کی کمائی باپ کی کمائی نگری میں فرق ہوا یہ زندگی اصل کے مفت جو ملی جے اصل کے کو قدر کونے کو برف وانگر اصل کی شری رہی قدر آئی کون وہ گرم بھی بنے زندگی نالو زمانے جو اج ڈی ہو اج کو ڈی آئے رمضان شروع تو ہے اج اسی 40 سال یا 50 سال جو 40 سال کتنے ایٹلی مٹھم گد کرے تو سنا دی ہوئی کل من الافان حدیث مجد قیامت کے دن جے کیب اسان جو ہتے مجلسوں ہیں جے کہ اللہ کے ذکر کا بعد خالی رہیوں اے سب جو سب حسرت جو سبب افسوس جو سبب بن جلدیوں کیترو مجھو اہڑیوں مجلسوں ہوئیوں جن میں ذکر کون کہو جن میں سبحان اللہ کون چاہیے جب صلی اللہ علیہ وسلم کون چاہو جن میں چنگا جی گال کون چاہیے گپ شپ راند روند کن مو کیا ہوا کئی مجلسوں گزارے سکوں حالانکہ وہ مجلسوں قیمتی بنائے سکتے مجھے وسم ہو پر وہ کون کہوں نفسن کے چکر میں نفسانی خواہشات کے چکر میں کہ شیطان کے چکر میں کہ دوستی کے چکر میں وہ غلط مجلسوں استعمال کرے سکوں اج ان کے قدر تھے تو پر ہتھاں سے وہی ابھی ہاں چھا ہاں تو کچھ حدیث میں چاہے تو ہر مانو قیامت جی افسوس حسرت کندو انکان محسنن ندم و انکان مسیئن ندم چنگائی کرن وارو بھی پشیمان تھیندو برائی کرن وارو بھی پشیمان تھیندو جہتے نیکو کیون صوب محشر کے میدان میں حسرت کندو افسوس جو اظہار کندو پریشان تھیندو برائی کرن وارو حدیث میں جاتے وجہ ٻڌايو برائی کرن وارو کا افسوس کندو برابر مو غلط کم کیا نہ کریا ہاں اج تک پوچھण ہوا محسن چھو جو لعلہ ازداد نیکیوں کرن وارو ان جے کرے تو پریشان تھے تے اج طرح نیکن ای نیکن جو قدر ہے کاش آؤں نیکیوں جام کھڑی چاہا مو تو تھوڑی نیکیوں کیوں آؤں رمضان میں ہکڑو ختم کری سکس پنجن کڈا ہا مو تو نفل سجے رمضان میں 100 پڑھیا 500 نہ پڑھا ہا مو تو استغفار 100 دفعہ دی روز 1000 دفعہ چوا ہا اڑے طریقے سے فلانا نفل پڑھا ہا فلانا چنگا کم کرے ہا اللہ ہی کھڑی جہا تان جنت میں درجو اج جو اچو تھی برائی کرن وارو ان طرح افسوس کندو تو برائی کے پادر
दादी रे दोस्तों जेके बुरायूं कनि था सो त हुई परेशान थींदो त पुछाणो न थी आहे, मुआख़ज़ो न थी आहे। नेकियूं करण वारो जेके नमाज़ी आहिनि, तिलावती आहिनि, जेके चङाई जा कम था कनि, उहे चवंदा काश असीं नेकियुनि जा अंबार खणी अचूं हा, छो त अॼु हुनजो हिते क़दुरु ई क़दुरु आहे। अज़ीज़ दोस्तो, हिते असांखे ईमान मुफ़्त मिलियो आहे। ईमान आणण में का तकलीफ़ आहे? बसि अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह चवे दिलि जे सचाई सां। जेके ॻाल्हि ज़बान सां लफ़्ज़ चइबो दिल में बि हुजे त बराबरि ई न त ज़बान सां चइबो पर अंदर में पेट में दिल में इहा ॻाल्हि अथसि त अल्लाह हिकिड़ो कोन्हे को, अल्लाह जा ॿिया बि पार्टनर आहिनि, शरीक हिस्सेदार आहिनि, त पोइ इहो मुस्लमान कोन्हे को। दिल में वञे थी बराबरि अल्लाह ही हिकिड़ो माबूद आहे ऐं मुहम्मद अल्लाह जो बंदो जो रसूल आहे, जीअं इक़रार करे थो तीअं दिल में बसि फ़क़ति दख़ल जन्नत। ईमान एतिरी सस्ती शइ हुई जो ईमान आणे पोइ जन्नत जो ख़रीदार बणिजी थो वञे। जंग उहद में हिकिड़ो सहाबी आहे जेको मुशरिकनि जी जमात हो, उनखे उते ॻाल्हि सम्झ में आई, नबी ते वटि आयो, इस्लाम क़बूल कई। साईं ने फरमायो हाणे असांजे तरफ़ां जिहाद कर। वञी जिहाद कई, निमाज़ जो टाइम कोन मिलियो, शहीद थी हली। साईं ने फरमायो मां सल्ला वला साम, न निमाज़ पढ़ी न रोज़ो रखी पर जन्नत में हलियो वियो, सिर्फ़ इक़रार कई, सिर्फ़ ईमान आंदई। ईमान एॾी त माना क़ीमती शइ आहे ऐं आहे मुफ़्त जी शइ, छा थींदो बि हिते। अजीज़ो दोस्तो, भले मौक़ो चङनि जो कमनि जो न मिले, हिंदू हींअर अचे पाण वटि अची चयो मूंखे मुस्लमान करियो, पाण कलमो पढ़ायोसीं, चईसीं आउं सुबुह जो रोज़ो बि रखंदुसि, त हाणे तहज्जुद बि पढ़ंदुसि, सुभाणे खां करे मदरसे में दाख़िला बि वठंदुसि, ऐं मुस्लमान थियो आहियां, राति जो जेकॾहिं मरी वञी त सिधो जन्नत। ईमान क़ीमत शइ आहे। जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो उन वक़्त में ईमान महांगो हूंदो। मिलुल अर्ज़ ज़हबम वल इब्तिदाई, क़ुरान जी आयत आहे त जिन शख़्स ईमान कोन आंदो हूंदो, हाणे मूंखे ॿुधाए त आसमान खां करे ज़मीन ताईं इन फ़ज़ा जे अंदरि एतिरो कहिड़ो सोन चांदी आहे? 500 साल जो पंधु आहे। हिन मस्जिद जेतिरो सॼी मस्जिद सोन भरिजी वञे, हिन मटियारी शहर जेतिरो हुजे, ठीकु आहे, घणी केतिरो बि हुजे, जबल उहद आहे 10 मेलनि जो आहे। इहा ॻाल्हि सम्झ में अची सघे थी। 5 मेलनि ताईं, 20 मेलनि ताईं, 100 मेलनि ताईं सोन, रूह ज़मीन आसमान ताईं सोन हुजे, अल्लाह तो फरमाए त हिकु त हूंदो कोन, पर जेकॾहिं एतिरो बि फिटियो ॾे, इवज़ ॾे काफ़िर क़यामत जे ॾींहुं रब हेतिरो सोन पियानो ज़मीन खां करे आसमान जेतिरो आहे त कोन, जे हुजेसि त ॾे बि अल्लाह सभु क़बूल कोन कंदो। चलो न, अॼु ईमान एॾी त आसान शइ आहे। इनखे साईं फरमायो त जन्नत जुती जे कशे खां वधीक वेझी आहे, जहन्नम बि जुती जे कशे खां वधीक वेझी आहे। यानी जुती जेका तोखे पातल आहे न, इन खां वधीक जन्नत वेझी आहे। कीअं वेझी आहे? अबू बकर मुंहिंजो वेझो आहे न, त उहो करे खण बस चो ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह, सिधो जन्नत। इहा जन्नत वेझी। जेको चलो अल्लाह कोन्हे, नथो मञा मोहम्मद अल्लाह खे नथो मञा, सिधो जहन्नम। बस एतिरा लफ़्ज़ जंहिं में होॾां जन्नत वञे, होॾां जहन्नम वञे। बस तव्हांजो मार्कुनि जे हिकिड़ी मार्क ते किरी पवंदा आहियो, अफ़सोस कंदा आहियो। चलो सुवाल हुआ 20, मां कोन्ह मूंखे आया ते 20 कोन चयो, इहो न अचे हा त वॾो ऑफिसर थी वञे, हा मार्कूं फुल हुयूं, मूंखे जेको वॾी नौकरी मिली आहे, पर बसि हिकिड़े सेकंड सां मूंखे ॻाल्हि ई सम्झ में कोन आई। सुवाल पुछियो पे कोन्ह फर्क कई हुयसि, जॾहिं ॾींहं जो पहुतुसि बिना सोचे जवाबु ॾिनुमि, जवाबु ग़लति थियो हुई, हल फेल। आख़िरी सुवाल ते जवाब न ॾेई सघियो, फेल थी वियो, हुन जवाब तूं कामयाब थींदो। सेकंड जो कमु हूंदो आहे, लहज़नि जो कमु हूंदो आहे। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू तालिब जे सिरांदी खां जी बीठा, ए मुंहिंजा चाचा, अॼु तूं माना हिकिड़ो कलमो चओ, ऐं तुंहिंजे बारे में अल्लाह सां बहस मुबाहिलो कंदुसि। आज से मुंहिंजे अॻियां तूं कलमो पढ़, ऐं ॿुधां त गवाही ॾींदुसि त बराबरि तो मुंहिंजे कलमो पढ़ियो। नबी साईं उते हुनखे तलकीन करे रहिया हुआ, अञा सकरात शुरू कोन थी हुई। उन वक़्त काफ़िर वेठा हुआ ऐं उन्हनि चयो त छा ए अबू तालिब तूं जहन्नम खां डिॼी करे इस्लाम तो क़बूल करीं? त हू सोचनि पइजी वई। तॾहिं उन वक़्त चई त आउं जेको सो नार खे आर ते क़बूल थो करियां, आउं पछाड़ी में इही मरण नथो चाहियां त मके जा मुशरिक चवंदा ॿाहिरि खां डिॼी करे इस्लाम क़बूल कयो, इन जे करे आउं अॼु इन कुफर वारे मज़हब ते माना मरण थो चाहियां। अजीज़ो दोस्तो, मौत वेझो हो, उन ई टाइम ते कन में कन मूं पढ़ी हाल सिधो जन्नत में वियो। इन जे कसम कशे खां वधीक वेझो। अॼु ॿुधायो मुफ़्त जी शइ आहे कान्हे? सभु मुफ़्त जी शइ, बिना क़ीमत जी।
ऐं क़यामत में एतिरो सोन ॾींदो तॾहिं क़बूल कोन थींदो। त रमज़ान शरीफ़ जो क़द्र असांखे ईअं साम्हूं हुजे, जेको असीं इस्तिग़फ़ार कयूं, जेको असीं दुरूद पढ़ूं, जेको असीं तिलावत कयूं, उनजो असांखे हिते क़द्र नथो ॾिए। सवाल थींदो न यार मूं त हरूभरू रमज़ान शरीफ़ में थी अॼु वक़्तु गुज़ारे छॾिया, ऐं हदीस पढ़ा हा, ऐं क़ुरान जी तिलावत करिया हा, ऐं शहरी ते हुई उथुसि त उते ठलो ठलो वेठो हुअसि, गुरड़ी करे मानी जी तयारी 20 मिंट छिड़कातूं पढ़ी वठां त पोइ तो कोन पढ़ी वेठो हुअसि, क़ुरान शरीफ़ जो वेठे वेठे सिपारो दौर करे सघे पर तब मूं कोन कयो। वेठो हुअसि सुभाणे अल्लाह 100 दफ़ा थी छॾियां, हुनजो अॼु केतिरो सवाबु मिले। त इहो सभु क़द्र उते थींदो, पर हथां शइ ईंदी हली त छा थींदो? ताज़ीज़ो दोस्तो, इन जो असांखे इंसाफ़ करणु घुरिजे ऐं असांखे क़दर करणु घुरिजे। त अल्लाह रब्बुल इज़्ज़त उम्मत मुहम्मदी ते इहो वॾो इनाम कयो, अमल कलील अजर कसीर। ॿियनि उम्मतुनि जे लाइ इहो ज़ाब्तो कोन हो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं करे अल्लाह से नबी सां जी उम्मत ते एतिरियूं वॾियूं महिरबानियूं कयूं आहिनि जो ॿियूं उम्मतूं हैरान, ॿिया नबी हैरान त एतियूं ख़ुशूसियात, एॾा फज़ाइल ऐं एॾा अजर उम्मत मुहम्मदी खे मिलिया। त अज़ीज़ो दोस्तो, इहो असांखे हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके मिलियो। तंहिंजे करे असांखे इन जो क़दर करणु घुरिजे, एहसास करणु घुरिजे त हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे करे अल्लाह रब्बुल इज़्ज़त असांजो शक्लूं बि तब्दील कोन थो करे, असीं कमु थोरो था कयूं ऐं सवाबु जाम थो लिखियो हुजे। ॿियनि लाइ थोरी कानून हिकु नेकी करियो त तंहिंजे बराबरि वरी क़ुरान शरीफ़ ॿाहिरि पढ़ो त हिकु नेकी 10 अखर जे बराबरि, 10 नेकियूं निमाज़ में 100 जे बराबरि, रमज़ान वरी अञा वधीक, वरी हरम में पढ़ हिकु नेकी 1,00,000 जे बराबरि। इहो थो की ॿियनि उम्मतुनि लाइ सवाब जी इहा ॻाल्हि हुई, पोइ ईअं कोन हिकु अखर हिकु नेकी बसि हुनजे लाइ थो की सवाब हो। इहो सभु सवाब पंहिंजे लाइ आहे। पाण नफ़ल था पढ़ूं रमज़ान में फर्ज़ सवाब, अॻुनि उम्मत लाइ थो की सवाब हुआ। हालात उनजूं उमिरि वॾियूं हुयूं। किताबनि त बनी इसराइल जे दौर जा अहिड़ा वाक़ियात था अचनि, 500 साल हिकिड़े आबिद हिकिड़े जाइ ते बंदगी कई, 500 साल में हिकिड़ो गुनाह ॿियो न कोन कयो। हिकिड़ी जाइ ते पाण इतिकाफ़ में वेंदासीं, पोइ 10 ॾींहं जेके इतिकाफ़ वेहनि था उन्हनि छोकिरनि नौजवाननि खे पुछो त इतिकाफ़ में कीअं था वेहनि, पोइ हेॾी महिल सभु यार दोस्त सयूं थियूं सभु खणी ईंदा, पोइ मोबाइल हलाए ई नहीं कंदा बेचारी इतिकाफ़ था थियनि, पोइ फ़ाइदो कयो इतिकाफ़ करण में। इतिकाफ़ वारो त माना त इन जे लाइ आयो आहे त मूंखे माफ़ी मिले, मूंखां अल्लाह राज़ी थिए, इन जे लाइ आयो आहे। दुनिया खां कटजी, दुनिया खां कट नज़र करे, मोबाइल खे छॾे, घर ॿारनि खे छॾे, दुनिया जे कमकारनि खे छॾे, विश्वसन सोचनि खे छॾे, सिर्फ़ ऐं सिर्फ़ माना हिकिड़ी जाइ ते आयो आहे त 10 ॾींहं रब खे रिझायां, वॾो मूं ख़तागार आहियां, ॾाढा मूं गुनाह जा कम कया आहिनि, झुकां इस्तग़फ़ार करियां। जीअं हिकिड़ो माण्हू ॿार बच्चा वठी माफ़ी लाइ कंहिंजे दर ते वेंदो आहे, 2 ॾींहं 3 ॾींहं रहंदो आहे, हुनखे माफ़ी मिली वेंदी आहे। गोया कि इतिकाफ़ वारो पंहिंजे पाण खे अल्लाह जे दरबार में छॾे थो, उनजे तहलीम जी पाण खे छॾे थो। रब जेसि ताईं तूं मूंखे माफ़ न कंदे तेसि ताईं तुंहिंजे दर मां कोन निकिरंदुसि। 10 ॾींहं पासे ॾेई करे जॾहिं उहो वेंदो आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त अरहम राहिमीन हुनजे गुनाहनि खे पाक कंदो। पर जीअं इतिकाफ़ वेहणो घुरिजे, शरई मसाइल जेके आहिनि ज़रूरत खां सवाइ ॿाहिरि न निकिरूं। हिते कचहरियूं, व्यंजन संजण, विज़ू खाने ते उते पाउंडर वेठा हणनि, उते साबुण वेठा हणनि, जहिड़ो त घर वेठा त उनजो मक़सदु हासिल ई कोन थींदो। दुनिया छा आहे उनखां कट नज़र, का ख़बर न हुजे त दुनिया में छा थो थिए। इतिकाफ़ वारो उहे अमल जेके इतिकाफ़ जी हालत में कोन थो करे सघे, हाणे जनाज़े में नथो वञे, बीमार कुर्सी नथो करे सघे, ॿिया चङाई जा कम कोन था करे सघियो, उहे सभु कम इतिकाफ़ जेके रुकिजी विया हली। हदीस में ईंदो आहे जॾहिं मौत अल्लाह जे रज़ामंदी लाइ जॾहिं अची करे कुंड में लाज़िम करे अची करे अल्लाह जी इबादत कंदो आहे त उहे सभु सवाब अल्लाह जो हुनजे खाते में लिखाईंदो आहे जेके इतिकाफ़ खां ॿाहिरि करे सघजनि, हीउ नथो करे सघे इतिकाफ़ जे करे, उहे सभु जा सभु जे खाते में लिखिया। पर जहिड़े नमूने सां असां खां 10 ॾींहं हिकिड़ी जाइ ते नथो वेठो थिए, 500 साल आबिद हिकिड़ी जाइ ते इबादत करे थो, हिकु लहज़े हिकु सेकंड जे लाइ हुन गुनाह कई कोन। अहिड़ा आबिद गुज़रिया
दादी जो दोस्तों इन असीं गुनाहनि में नथा बची सघूं। उन जे लाइ असांखे माहौल बदिलाइणो पवंदो, चङनि जी सोबत वञणो पवंदो। तोखे जेकॾहिं बीमारी लॻे थी त तूं चाहीं थो तां ठीकु थियां त तूं डॉक्टर खे ॾेखारी, जॾहिं हिन खां शिफ़ा नथी मिले त वरी ॿिए वटि वञ, घर ही बि डॉक्टर जेको मज़ो कोन थो करे, सम्झ में ॻाल्हि कोन थी अचे, वरी पुछा कंदे को सुठो हैदराबाद कराची तव्हांजो माहिर का माहिर डॉक्टर ईंदे, तव्हां त मुंहिंजी तबीयत सही थिए, मैदो मुंहिंजो सही थिए, ज़ाइक़ो मुंहिंजो सही थिए, बीमारी मुंहिंजी ख़तम थिए। असीं रूहानी तरीक़े सां बीमार जॾहिं थी चुका आहियूं, रूहानी तरीक़े सां जॾहिं असीं बीमार थी आहियूं त पोइ असांखे गुनाहनि में लुत्फ़ ईंदो आहे, मज़ो ईंदो आहे। हदीस में ईंदो आहे जॾहिं इंसान गुनाह जो कमु कंदो आहे, रब साईं खां माफ़ी न वठंदो आहे त दिलि ते कारो चिको लॻी वेंदो आहे। तौबा कई त मिटिजी वेंदो, जे न कई वरी ॿियो गुनाह जो कमु, ॿियो टिको तर वांगुरु टिको लॻंदो वेंदो। जे मुसलसल गुनाह कंदो रहंदो, मुसलसल गुनाह कंदो रहंदो, सॼी दिलि कारी थी वेंदी आहे। पोइ नतीजो छा निकिरंदो? कल्ला बल रान अला कुलूबिहिम मा कानू यक्सिबून। हाणे जेके गुनाह जा कम इन जो करे थो त दिलि अंधी थी चुकी आहे, अंधे खे का शइ ॾिसण कोन ईंदी आहे। जीअं क़ुरान में उन्हनि मुनाफ़िक़नि ऐं काफ़िरनि खे चयो लम कुलूबुल्ला यफ़क़हून बिहा वलम आज़िनुल्ला युबसिरून बिहा वलम आज़ानुल्ला यस्मऊन बिहा। दिलियूं आहिनि पर सम्झनि कोन था, कन आहिनि पर ॿुधनि कोन था, अखियूं आहिनि पर ॾिसनि कोन था। हक़ीक़त में कननि खां ॿोड़ा कोन हुआ, हक़ीक़त में अंधा कोन हुआ, हक़ीक़त में दिलनि वारा हुआ, पर जेको उनखे नफ़ी कई वई, दिलियूं आहिनि पर सम्झनि कोन था। दुनिया सम्झनि था, क़ुर नथा सम्झनि, ईमान नथा सम्झनि, नबी जी ॻाल्हि उनखे सम्झ में नथी अचे। हर शइ ॿुधनि था, क़ुर नथा ॿुधनि, उहो नथा सोचीनि। हर शइ ॾिसनि था पर क़ुर रसूल जी ॻाल्हि नथा ॾिसनि। उन खां अंदरि बसीरत ख़तम थी चुकी आहे, अखि जी बसर नज़र आहे, दिलि जा अंधा आहिनि, ज़ाहिरी अंधा कोन्हनि। अंधो जॾहिं अंदरि जो थींदो आहे त उन खे हक़ उनखे ॾिसण में कोन ईंदो। हाणे दिलि कारी थी चुकी आहे गुनाह जे करे, पोइ गुनाह जुरत सां कंदो, दिलेरी सां कंदो। जेकॾहिं तुंहिंजी का बि शइ पंहिंजी हुजे, तुंहिंजे जारे तुंहिंजे खाने में रखी हुजे, पैसा हुजनि, मोबाइल हुजनि, खाधो हुजे, तूं खणंदे तोखे न झझक महसूस थी, न परेशानी महसूस थी। वैसे दरवाज़ो खोली वञी तो खया, 100 रुपया कई, 500 कई, मोबाइल कढी, किताब कढी, तोखे छा जी परेशानी? हेॾा कोन झांकींदे त केरु ॾिसंदो? तुंहिंजी पंहिंजी शइ आहे, उनजे खणण में तोखे परेशानी कोन थींदी। पर जेकॾहिं तूं ॿिए जी तो खणणु चाहीं, 100 दफ़ा सोचींदे, माण्हू ॿाहिरि ॼाणींदे त मथां खे ॾिसे त कोन थो त पराई शइ तो खणा, छो त तुंहिंजे दिलि में ॿिए जो ख़ौफ़ हूंदो। अजीज़ दोस्तो, जॾहिं इंसान बुरायूं कंदो आहे, बुराई अंदर में वही वेंदी आहे त उन वक़्त में ख़ौफ़ ख़ुदा जो ख़तम थी वेंदो हली। पोइ उन वक़्त जे अंदरि तोखे माना डपी महसूस कोन थींदो इन ॻाल्हि जो त आउं हुनखे ज़बर छो थो करियां, हिनखे मारे जूं वालियूं छो थो फुरियां। पोइ सख़्तु हेॾो थी वेंदे हली त औरत नंढनि मासूम ॿारनि जा कन छिने बि सोन खणी वेंदे, मोबाइल खणी वेंदे, दुकान जा धारो हणी खणी वेंदे, साइकिल मोटर फुरे वेंदे हली, घट ते धारो हणी वेंदे हली, घर में घुसी वेंदे हली, अहिड़े नमूने सां भितर हणंदे, गारियूं ॾींदे, छो त तुंहिंजी दिलि एॾी सख़्तु थी चुकी आहे जो उन वक़्त में तोखे ख़ुदा जो डपु कोन्हे को, इहो गुनाह जे करण जे करे दिलेर थी चुको आहे। हाणे मस्जिद जे भरिसां लॻंदो, बांग बि ॿुधंदो, उनजी दिलि में मिंट लाभ तवज्जो न पैदा थींदो त अल्लाह जो सॾु आहे वञा। हूअं त परे हुअसि, हिकु अल्लाह पर पाण ॿुधी आहे, कननि सां तो ॿुधी, पर हुनजो असर दिलि ते इन करे कोन थियो त ख़ुदा जो ख़ौफ़ तुंहिंजे दिलि में कोन हो। एॾी त तुंहिंजी दिलि सख़्त थी चुकी हुई जो अज़ीज़ो दोस्तो अहिड़े क़िस्म जा माण्हू मनूस बन जो मस्जिद में दाख़िल थी, नऊज़ बिल्लाह क़ुर ते चढ़ी घड़ियाल में चोरी करे। इहो छाजो असर आहे? गुनाहनि जो। जॾहिं गुनाह जो असर इंसान खे एॾो जुरतमंद बनाईंदो आहे, जेके बि माण्हू जुरतमंद सां गुनाह था कनि सो इन जे करे दिलेर था थियनि, इहो गुनाहनि जे करे। नेकी इन जे करे नथी वणे, जंहिंजो ज़ाइक़ो ज़बान जो ख़राब हुजे, मरीज़ उनखे डॉक्टर चलो ही ॾिस ज़ाइक़ो कहिड़ो आहे, चवंदो ज़ाइक़ो मूंखे कोन थो अचे। घर में भाॼी हुनखे पचाए ॾियूं कि मुंहिंजो ज़ाइक़ो, असुल ॻाल्हि इहा त मिठे कड़े जो फ़र्क़ु इन जे करे नथो करे, ज़बान जो ज़ाइक़ो मर्ज़ जे करे ख़राब थी चुको आहे। तूं सुठाए ऐं ख़राबी जो फ़ैसिलो नथो करे सघीं, मिठे खारे जो फ़र्क़ु नथो करे सघीं, ज़बान जो ज़ाइक़ो बीमार हुजण जे करे ख़राब थी चुको आहे। अहिड़े तरीक़े सां
جب روحانی تو مریض تھی چکو ہی تو ان وقت میں نیکی اندر جگہ وٹھے ہی کون تھی. درود پڑھنے میں تو لذت نہ تھی اچے, نماز پڑھنے میں تو لذت نہ تھی اچے, تلاوت کرنے تو لذت نہ تھی اچے. سائن نہیں فرمایا تمہارا تو مجھے تھک جوئلت قرۃ عینی فی الصلاۃ, مجھے اکھ جی تھکان تے نماز میں رکھی وئی ہے, پر مسلمان کی نماز ہی کون تھی. ہاں نماز میں دل نہ تھی لگے, موبائل ہلائیں 3 کلاک کرے دیر کے پیچھو آ نماز کی تراویح میں اچن کا پوچھن کا بجو جم کا پیچھو نہ سکے پوجن پولیس والو لکھ ہی کرے پیچھو جے تو ساری رات پیچھو جی جے ہے تو جیکو بیٹھو آ تے تو کام لگا مزہ جو ونے کے ادی تو دوستو تے جے کرے ایک حقیقت ہے ائی نہ سان روان گھرجے ان جے لا سان استغفار کرو. ہاں جے رسی چاہیوں تا دل کاری ہے وہ آسان جی اچھی قیمت. حدیث میں اچے تو ایک کثرت تلاوت القرآن, قرآن کی گھنی تلاوت کر, بے نمبر تے موت تک گھنو یاد کر. ایک روایت میں ذکر اللہ جو ذکر کر, سبحان اللہ الحمدللہ اللہ اکبر, قرآن کی تلاوت کرن سان دل اچھی تھی. ہاں اکھن ماں جگہ کی لوگ واندا تو چھاجے کرے موت تک یاد کرن جے کرے پنجائی میں سہری والے تے متے مصلی تے وہی برکات نفل پڑھ. ان کا پوء آخر جو منظر ساموں رکھ, جنت بھی آئے جہنم بھی آئے, حساب کتاب تھیندو کیئں تھیندس او منظر جے تو یاد کندے موت کا پوء قبر میں مجھے چھا حال تھیندو تو وہ منظر جے تو یاد کندے تو ان وقت میں تے اکھن ما جے جڑ کے ویندا انسان دل کی سختی ختم تھی ویندی, انسان دل نرم تھی ویندی, دل صاف تھی ویندی. قرآن مجید تلاوت کندے انسان صاف تھی. اگر عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ ایک روز شخص آئے کہ بی بی صاحب اہڑو علاج دسو جو مجھے دل سخت چیزی کیا اے جن جے کرے آؤں حق کٹے حلال لا تیار کو نہیں مکھے جو کو زور یہ تو عبادت کرنے لا پان کے آؤں پہ مشکل تو لگے چی تو روز قبرستان دے دو کر پٹھلو چکر نہ تو اتے قبر تے ون جے کہ تجا سنان جو قبر ہو جو مجھے بھا جی مجھے دوست جی مجھے پی جی وہ سوچ مجھے کتنے ہوگی ہن جو چھا حال ہوندو یہ اتنے 5 منٹ سوچی تو کر روز ہی کدو کر یہ ہمارا روز اتنے ونے وہ اچھی قبر یاد اچے مجھے چھا حال ہوندو مجھے تلاوت طریقہ نے مجھے ذکر کو نے مجھے مانا قرآن کی صورت کو نن یہ میں کی گپ محسوس ہو چند جن کا پونی دل نرم تھی وئی عبادت میں لگی وئی. اگر عائشہ وٹ آئے کہ بی بی صاحب تجھی وڈی مہربانی تو مجھے اہڑو علاج دسو جو مجھے دل کی سختی ختم تھی وئی دل دین جے لا نرم تھی چکی سورت تبارک اللہ حدیث میں جڑو پڑھی سمندو رات جو پڑھی سمندو مری داری تے قبر جو پچھاؤ کون تھیندو یہ سورت جکا ہے اجا بہندی الف لام میم سد جو روز تو پڑھے اوہا ان جے اجا سامو بہندی ملائکن کا ہٹائے ان کے پردو کرائے ان کی جان چھڑائیں. سورت تبارک اللہ کی روز پڑھن گرجے, سورہ الف لام میم سد پڑھن گرجے, سورہ یاسین, سورہ مزمل, آیت الکرسی, اے کل عزیز دوستو قرآن شریف جو جو دل کے نرم کندڑ شیا پر جیکر اساں وری ان جے معنی میں توجہ کندا کہ لفظ اہڑا ہوندا نے جے کے نرم بنائیندا کہ لفظ اہڑا ہوندا کہ نفرت کندا. تو دکاندار وٹ وجو تمام سامان کا وہ جے ادا ابا مسکرائے ڳالھائیندو ہاں سائیں حاضر سائیں کھلی ڳالھائیندو تو او گراہک کھینچی وٹندو پر منہ سوڑو کندو پتھر جو منہ کرے ویٹھو ہونڈو تو ویندے تے نہاری جی کون چھا خبر تنگ من کرے اہڑے ہوندا ٹیٹ ڳالھائیندو جو نہ ہتے ٻيهرا کون وي جڑے انسان اللہ کے قرآن کے توجہ سے ٻدھندو اور جو معنی تے توجہ کندو یا ایھا الذین آمنوا اتقوا اللہ اتقوا اللہ اتقوا اللہ جڑے یار ساموں دی اللہ کا جو اللہ رب العزت کی تعریف کے لفظ ٻدھندو سبحان ربی العظیم سبحان ربی الاعلی نماز پڑھے تو ان جو معنی تے توجہ کروں تو سبحان ربی العظیم میں مرب کی چھا کہو سبحان ربی العظیم میں مرب کی کی تعریف کئی ان جو معنی کیا ہے سمع اللہ لمن حمدہ ان جو مطلب کیا ہے الحمدللہ رب العالمین ان میں منہ چھا کہو. عزیزو دوستو وساب ختم تھی ویندا مزو بھی ایندو لطف بھی ایندو گڈو گڈ عبادت میں طاقت پیدا تھی روحانیت پیدا تھی. ان وقت یہ حالت ہے جو ونی السلام علیکم چو بابا اج امام کہڑی صورت پڑھوں یا تو خبر ہی یا مجھے خبر کون کہڑی صورت پڑھی اساں امام سا گڈ ہو جو الحمدللہ رب العالمین ان جے پوری نظر رکھوں وری جو الرحمن الرحیم ان جے پوری نظر کروں
त इन में रूहानियत पैदा थींदी, इख़लास पैदा थींदो ऐं गॾोगॾु थकावट बि पैदा कोन थींदी, मशगूली थींदी। ऐं असां जेको सो इन करे सोचूं ॿिए पासे थियूं वञनि। राज़ीलो दोस्तो, बाक़ी जेका रमज़ान शरीफ़ जा ॾींहं आहिनि उहे असीं गनीमत सम्झूं। अल्लाह जी रहमत खां नाउमीद न थियो। ला तक़नतू मिन रहमतिल्लाह, इन्नल्लाह यग़फिरु ज़ुनूब जमीआ। हिदायत जूं